बरसां कच्चे वारे इलाइक़े में पुलिस ऑपरेशन दौरान सहाफ़ी जाल मोहम्मद महर क़त्ल केस जो मुख्य जवाबदार शेरू महर मारिजी वियो। शिकारपुर पुलिस जे कच्चे में गडियल ऑपरेशन दौरान शेरू महर मारिजी वियो। पुलिस तरफ़ां ड्रोन हमले में शेरू महर मारिजी वियो। संदसि पुट ऐं घरवारी ज़ख़्मी थी पिया आहिनि। अव्हांखे आगाह कंदा हलूं हिन अहम ख़बर जे हवाले सां त चक भरसां कच्चे वारे इलाइक़े में पुलिस ऑपरेशन दौरान सहाफ़ी जाल मोहम्मद महर क़त्ल केस जो मुख्य जवाबदार शेरू महर मारिजी वियो। शिकारपुर पुलिस जे कच्चे में गडियल ऑपरेशन दौरान शेरू महर मारिजी वियो। पुलिस तरफ़ां ड्रोन हमले में शेरू महर मारिजी वियो। संदसि पुट ऐं घरवारी ज़ख़्मी थी पिया। अव्हांखे आगाह कंदा हलूं हिन अहम ख़बर जे हवाले सां त चक भरसां कच्चे वारे इलाइक़े में पुलिस ऑपरेशन दौरान सहाफ़ी जाल मोहम्मद महर क़त्ल केस जो मुख्य जवाबदार शेरू महर मारिजी वियो। शिकारपुर पुलिस जे कच्चे में गडियल ऑपरेशन दौरान शेरू महर मारिजी वियो। पुलिस तरफ़ां ड्रोन हमले में शेरू महर मारिजी वियो। संदसि पुट ऐं घरवारी ज़ख़्मी थी पिया। अव्हांखे आगाह कंदा हलूं हिन अहम ख़बर जे हवाले सां त चक भरसां कच्चे वारे इलाइक़े में पुलिस ऑपरेशन दौरान सहाफ़ी जान मोहम्मद महर क़त्ल केस जो मुख्य जवाबदार शेरू महर मारिजी वियो। शिकारपुर पुलिस जे कच्चे में गडियल ऑपरेशन दौरान शेरू महर मारिजी वियो। पुलिस तरफ़ां ड्रोन हमले में शेरू महर मारिजी वियो। संदसि पुट ऐं घरवारी ज़ख़्मी थी पिया। अव्हांखे अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त चक भरसां कच्चे वारे इलाइक़े में पुलिस ऑपरेशन दौरान सहाफ़ी जान मोहम्मद महर क़त्ल केस जो मुख्य जवाबदार शेरू महर मारिजी वियो। शिकारपुर पुलिस जे कच्चे में गडियल ऑपरेशन दौरान शेरू महर मारिजी वियो। पुलिस तरफ़ां ड्रोन हमले में शेरू महर मारिजी वियो। संदसि पुट ऐं घरवारी ज़ख़्मी थी पिया। अव्हांखे अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त चक भरसां कच्चे वारे इलाइक़े में पुलिस ऑपरेशन दौरान सहाफ़ी जान मोहम्मद महर क़त्ल केस जो मुख्य जवाबदार शेरू महर मारिजी वियो। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन ते मौजूदु आहे आगा शुएब पठान। जी आगा शुएब, मुख्य जवाबदार शेरू महर मारिजी वियो आहे, हिन बाबति आगाह कजो। जी बिल्कुल अब्दुल करीम, मां तव्हांखे ॿुधाए थो चक भरसां कच्चे वारे इलाइक़े में शिकारपुर ज़िले जे मुख़्तलिफ़ थाणनि जी पुलिस जी चढ़ाई थी आहे। शिकारपुर पुलिस पारां फायर कयल ड्रोन हमले में शहीद जान मोहम्मद महर जो क़त्ल केस में मुख्य जवाबदार शेरल महर मारिजी वियो आहे। शेरल महर पुट गुलन महर ऐं संदसि जी घरवारी ज़ख़्मी थी पिया आहिनि। पुलिस लाश खणण लाइ कच्चे तरफ़ रवानी थी वई आहे। यादि रहे त महीनो अॻु में बचल वियो थाणे ते ॾोहारियुनि पारां हमलो कयो हुयो, जंहिं हमले नतीजे में 5 हथियार ऐं पुलिस वारनि खे मारकुट करे ॾोहारी फरार थी विया। वरी साॻे ई ॿिए थाणे ते ड्राई मलिक थाणे ते ॾोहारियुनि पारां पुलिस खे यरगमाल बनाए 3 हथियार पुर कया विया हुया। उन नतीजे में ही ऑपरेशन कयो वियो हुयो, जंहिंमें ही मुख्य जवाबदार शहीद जान मोहम्मद महर क़त्ल केस शेरल महर मारिजी वियो आहे। जी ठीकु आहे, आगा शुएब पठान तफ़सील लाइ वॾी महिरबानी। जी नाज़रीन, एक दफ़ो ॿीहर अव्हांखे आगाह कंदा हलूं त चक भरसां कच्चे वारे इलाइक़े में पुलिस ऑपरेशन दौरान सहाफ़ी जान मोहम्मद महर क़त्ल केस जो मुख्य जवाबदार शेरू महर मारिजी वियो। शिकारपुर पुलिस जे कच्चे में गडियल ऑपरेशन दौरान शेरू महर मारिजी वियो। पुलिस तरफ़ां ड्रोन हमले में शेरू महर मारिजी वियो। संदसि पुट ऐं घरवारी ज़ख़्मी थी पिया। ही अहम ख़बर आहे जेका मां सां शेयर करे रहिया आहियूं। चक भरसां कच्चे वारे इलाइक़े में पुलिस ऑपरेशन दौरान सहाफ़ी जान मोहम्मद महर क़त्ल केस जो मुख्य जवाबदार शेरू महर मारिजी वियो। शिकारपुर पुलिस जे कच्चे में गडियल ऑपरेशन दौरान शेरू महर मारिजी वियो। पुलिस तरफ़ां ड्रोन हमले में शेरू महर मारिजी वियो। संदसि पुट ऐं घरवारी ज़ख़्मी थी पिया। अव्हांखे आगाह कंदा हलूं हिन अहम ख़बर जे हवाले सां त चक भरसां कच्चे वारे इलाइक़े में पुलिस ऑपरेशन दौरान सहाफ़ी जान मोहम्मद महर क़त्ल केस जो मुख्य जवाबदार शेरू महर मारिजी वियो। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन ते मौजूदु आहे शिकारपुर खां सिंध टीवी न्यूज़ रिपोर्टर सारंग बपड़। जी सारंग, शिकारपुर पुलिस जे कच्चे में गडियल ऑपरेशन दौरान शेरू महर मारिजी वियो आहे, हिन बाबति आगाह कजो। जी बिल्कुल, ही शिकारपुर जे कच्चे वारे इलाइक़े चक जो कच्चो आहे। उते बचल वियो थाणे जी हद में कादराणी जेतोइन जो इलाइक़ो आहे। उते शिकारपुर पुलिस ऐं सखर पुलिस ऐं रेंजर्स जी गडियल कार्रवाई दौरान शहीद सहाफ़ी जान मोहम्मद महर जे क़त्ल में मुलविस जेको ॾोहारी वियो शेरू महर, उहो जेको आहे त पुलिस मुक़ाबले दौरान मारिजी वियो आहे। ऐं पुलिस इहा दावा कई आहे त हुन सां गॾोगॾु
ॿ ॼणा ॿिया बि जेके ज़ख़्मी थिया आहिनि ॾोहारी उहे जेको आहे त उन्हनि जी उहे फरार थी विया आहिनि। जॾहिं त शेरू महर जेको बदनाम ज़माना ॾोहारी हो जेको हिन जान मोहम्मद महर जे केस में घुरबल हो, उनखे मुसलसल सखर पुलिस ऐं जेको आहे त उनजी ॻोल्हा में हुई ऐं 2 सालनि खां वठी ही जेको आहे ॾोहारी रुपोशी वारी ज़िंदगी में कचे वारे इलाइक़े में रहंदो हो, जिते पुलिस शिकारपुर पुलिस इहा जेको आहे त कार्रवाई कई आहे, जंहिंमें शेरू महर जेको आहे उन मारण जी दावा कई आहे। मां तव्हांखे ॿुधाई थो हलां त शहीद जान मोहम्मद महर खे सखर जे C सेक्शन थाणे जी हद में 2 साल अॻु में क़तल कयो वियो हो, जंहिंजो क़तल केस जेको आहे जान मोहम्मद महर जे भाउ पारां करमला महर पारां जेको आहे त 8 जवाबदारनि मथां दाख़िल कयो वियो हो, जंहिंमें शेरू महर, नसर, कुर्बान, रोशन, मीर मोहम्मद, गुलज़ार ऐं ॿिया जेको आहे त शामिल हुआ। मां तव्हांखे ॿुधाई थो वञा त अॼु इहा पुलिस चक जे कचे में वॾी कार्रवाई कई आहे, जंहिंमें शहीद जान मोहम्मद महर जे क़तल में मुलविस शेरू महर जेको आहे त उहो मारिजी वियो आहे। जी ठीकु आहे सारंग, तफ़सील ॾियण लाइ वॾी महिरबानी।